अस्सलाम वालेकुम। रोलम के स्वागत बा भोजपुरी जुगाड़ू किचन में। तो आज हम एगो नया रेसिपी लेके आइल बनी। बैगन के भरता बनाव चलतनी। तो एक बैगन के कितना लोग बैगन के भरता बोलेला, कितना लोग फ्राई बोलेला, कितना लोग कलौंजी बोलेला। एकर स्वाद इतना अच्छा होखेला जे मछली भी भूल जाएम लोनी। एक बार बनाएम लोनी तो बार बार बनाएम लोनी। तो सबसे पहले एकरा के अच्छा से पहले धो लिए, 1-2 पानी धो लिए जेकर धूल मिट्टी बिल्कुल साफ हो जाई। लोनी हम 1 से 2 पानी अच्छा से धो चुकल बानी। अब एकरा के 4 भाग में काट लिया। आ जौन चीज से काटेम लोनी ओकरो के पहुँचुल से काटेम लोनी या छुरी से काटेम लोनी तो उहो धो हम लोनी। जे सब्जी लोनी बैगन हम अच्छा से 1-2 पानी धो चुकल बानी। अब एकरा के जौन चीज से काटेम लोनी पहुँचुल से काटेम लोनी या छुरी से काटेम लोनी तो ओकरो के धो हम लोनी। जे ई धोआ चुकल बा, काटला के बाद में ना धोआई। एकरा के अच्छा से 4 भाग में खूब अच्छा से काट लिया। तो देखी लोग एकरे साथ में मसाला तैयार कर लिया। तो ओकरा हिसाब से खड़ा मरचा ले लेल बानी, लहसुन में ले लेल बानी, आ छोटा सा दालचीनी के टुकड़ा बा, 2 हरा इलायची बा, जौतरी बा, आ 2 टुकड़ा फूल बा, आ 3 लौंग बा, 1 बड़ा इलायची बा, आ छोटा सा अदरक के टुकड़ा बा, आ गरम मसाला बा, जीरा मरीच, आ थोड़ा सा पीला सरसों बा। तो एकरा के अच्छा से सिलवट पर पीस लिया। तो चली लोनी हम पीस के देखाओ तनी। तो देखी लोनी पूरा मसाला पीस के हम कंप्लीट कर चुकल बानी। अब एकरा में नमक हल्दी डाल के अच्छा से एकरा के फेंट लिए। तो चली लोनी स्वाद अनुसार नमक में डाल लिए, हल्दी पाउडर डाल लिए। अब एकरा के अच्छा से एकरा के फेंट के कलौंजी में डाल फेंट लो। तो देखी लो नी बैगन में अच्छा से हम मसाला पूछ के कंप्लीट कर चुकल बानी।
अब एकरा के 10 मिनट तक ले ढक के रख दियाई जे अच्छा से खूब मसाला घुल जाई, तब एकरा के तारल जाई। तो देखी लोगिन बैगन में मसाला अच्छा से घुल चुकल बाटे आ तेल भी गरम हो गईल बा। धीमी आंच पर एकरा के अच्छा से तार लियाई। तो देखी लोगनी बैगन के एकदम धीमा आंच पर उलट पलट के तार लियाई जे अच्छे से तरा जाई आ जली भी ना। तो देखी लोगनी बैगन के बहुत अच्छा से तार के कंप्लीट कर चुकल बनी। एक और स्वाद बहुत अच्छा होखेला। एक बार बनाएम लोनी तो मछली के भूल जाएम लोनी। तो कभी भी बनाएम लोनी तो सिलवट पर मसाला पीस के बनाएम लोनी तो उससे स्वाद दुगुना बढ़ जाला। तो यही तरीका से बैगन के तार के बनाई लोनी आ खाई लोनी, बच्चा के खियाई लोनी आ हमार वीडियो के लाइक करके चैनल के सब्सक्राइब करम लोनी।